भाई, बहुत होली है, जमीन का बंटवारा कर दे। तो नाटै कौन सै? नाटै भी कोनी, करै भी कोनी। हाँ तो ठीक सै, ले ले टिब्बे कानी आले। टिब्बे आले कोनी चाहिए हमने, हमने डाबर आले किल्ले चाहिए। भाई, अच्छे में तो अच्छे मिलेंगे और भुंडे में तो भुंडे मिलेंगे। क्यों मिलेंगे? सारी उम्र होगी तन्ने चौधर करदियां नी, 1 रुपये का हिसाब ना दिया ना आज ताई। खा गया। तेरा छोरा कोनी पढ़ाया। हराम का खाण की बाण पड़ रही सै इसने, खा गया सारी उम्र लूट लूट के। शर्म कर ले किमे तो, जमा बेशरम हो रही। सारा कुणबा पाला दिया इसने तो। ताई, न्यूए पाल्या करेंगे, हैं? खुड्डा में तो काम करां हम ही, और चौधर करे यो। अरे तो एकला काम करे के, हम भी कर देवांगे काम। कहता हमने लूट्या सै, 50 बोरी धर ली, म्हारै दो बोरी गेरी हुआ रसोई में। चाची, ये बात ना करे, पाकिस्तान तै कोनी आ रही तू। पाकिस्तान। एक एक घणे रवा, हाँ, बोरी। फिर? बात सुन ले रे, आवाज नीचे कर ले, बोरी। तेरी आवाज ठीक सै के? ये शिक्षा देगी बालकां ने। भाई, खूंड बाजण ना, उससे पहले यो बंटवारा कर दे म्हारा। हमने कोनी रहना थारे गेली। तो कहण लाग रहा मैं। के कहण लाग रहा? हैं? इन बालकां के सिर पड़वा दे, ठीक हो जाएगा। हद कर राखी है। शर्म तो सै कौन तेरे? बांटनी, नक्की करे ना। तू जाण दे धर्मात्मा, और मेरा काम सै, मैं बांटूंगा। हाँ, तेरा तो कदे कोनी हो टेम है, म्हारा टेम सै ताऊ, हम तो लेवांगे। ये तो नाटै कौन सै? नाटै ना तो तन्ने प्लाट भी कोनी काटे, आगै ना आ जाए बे। अरे सारी उम्र होगी मन्ने तेरा काम करतियां नी, जमींदार का घर का। के करया मेरे के लिए तन्ने? के कोनी करया भाई, घर बनवाया थारा, और के करूं इसते फालतू? हाँ तो घर बनवा दिया, कोई स्यान कोनी करया, ठीक सै। दो कोटड़े घाले सै। चाची, डट जा, सांस ले ले। हांडा लांगड़ में लील दे। सारे बोलोगे के? उधर के खंड कन ऊपर है। इसने होश कोनी, के बोलण लाग रहा है। मेरे बाप तक मन। ओए, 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 देखा, देख ले तमाशा। मना करवा, हैं? देख ले भी। नहीं तो रुक, बंद कर। चल पर ना। या लखण दे रखे सै के? सुन ले। सिखा के ले ये तै। नाश करवाओगा नाश। बंटवारा कर दे। आज मतने चौधरी। ये सिखा के ले, ये पट्टी पढ़ा के ले आई थी या। ये बेवड़ा कोनी आंदी इसने, बेशरम। रुक जा। तू थारा मेरा भाई है। हाँ। हम इकट्ठे बैठ के खावां पीवां। सुन रे, खावां पीवां, स्यान करा किमे। रपिये नहीं दिए तो बता बराबर। राखिया को कन्नी को जमा सके। देवेगा यो रपिये। शांत खड़ा रह, कितना आड़ा खड़ा है। बोला फालतू। भाई, छोरे ने समझा ले, अनी धोल गेली पेशाब आओगा इसका। अच्छा? अच्छा। चुप रह जा तू, ना बोलो बीच में। अरे बाबू, के कह के मरा था तन्ने? तेरा छोटा भाई ने जी तै प्यारा राखिए, नू रखेगा के मन्ने? बाबू तो ठीक कह के मरया था, तन्ने बड्डा भाई की शर्म राखी? अरे इब ताई शर्म राखी है, जब ताई पार पड़ रही है, आगे कोनी निभै भाई। ना निभै ना, तो अपनी औलाद लेके अपना ढूंढने चल जा, कर दूंगा बंटवारा तेरा मैं अपना आप। हाँ, बंटवारा बड़ा सर होना चाहिए, ध्यान रख लिए। एक तो छोरा संभाल लिए। दे दूं तन्ने यार, बेच के तो रुक जा एक बार। तो रुक जा भाई प्रवीण, एक बार बेटा। कुलदीप। मैं काट दूंगा। चुप हो जा ने। भाई, तेरे बाप ने कह दे, ढंग से बंटवारा करेगा तो ठीक सै, ना गाम राम इकट्ठा कर लूंगा मैं। कुलदीप की के सिफारिश अड़वा होता है, घरू घर खोसड़ा बजवाओगा मेरा। क्यों? मेरा किमे कोनी लगता? चाचा। किमे कोनी लगता। मांगे ना हो। इनके घरों घर हो गए, आपां बाहर के हाँ, रहण दे, देखण लाग रहे हो। यो देख ले पंचायती आदमी। तो बाहर बरगा काम करण लाग रहे रे। चाचा, तन्ने बेरा जिसी मानना बाबू मेरी। कोई बात कोनी, कहे तो कर दिया बंटवारा। यो तो तन्ने ही डाट रखा था सांगी ताई, ना कदे का उजड़ ले। अब उजाड़ लो फेर। अरे डट जा के। देख तू सै बेवड़ा। हाँ। और इसकी आंखें को खुलदी ना, बाहर ले जा। बड़ोड़िया को लागण लाग रहे, देख ले। चाची, या बात ना कह। हाँ। बराबर की पी रहे हो। उनके पेट का पेट बिड़ना है, उन्होंने को बोला ना, हम ना बोला है। म्हारे पेट के मारे तो दुनिया नू बदल है। हाँ। वो चुप हो जा। चुप हो जा। तेरे लाण कौन डाटता है तू? मेरा नहीं कहने लाग रहा। के कह हो? के कह सै? के कह हो? इससे तो बड्डा है। वो मारण बात है क्या? बड्डा सिर फुड़वा लिया, तू भी बड्डा हो गया, तेरे छोरे भी बड्डे हो गए, म्हारा सिर फोड़ दे। अरे जमा शर्म कोनी है। हाँ, तेरे तो बड़े झंडे लटके सैं। तू हाली नहीं, तू हाली नहीं बे। चाचा, एक बार चले जाओ, ठीक कोनी आपस में। भाई, एक दो दिन में फैसला हो जाना चाहिए, ना तो मैं जानू, मेरा काम जाने। चलो। सीढ़ी मिल जाए ना, तभी। हाँ, बता दिए, आ जाओ। छोरा का चैप्टर ना। बोला जा रहे थे, ना नाश कर दूंगा। अरे डट जा, नाश कर देगा। तन्ने तो साथ रखी इनते, जब तू ना बोला ना हमारे बीच में, तो इनकी क्या हिम्मत ही आड़ा आ जा। रुक जा बेटा, इस छोरे कानी हाथ ठाया, तो खड़ा खड़ा देखी गया। करवा दिया बाबू। यो मरवा सके मैं। नहीं मार सके था तू। किसका मार दूं बाबू? यो भी भाई और वो भी भाई। अरे मैं तेरा माँ जाया भाई हूँ, अक वो सै। अरे ते इकट्ठे थे, साथ आए थे, ये भी न्यारे हुए हैं। बाबू, ये मन्ने यकीन हो गया, यो एक ना एक दिन मरवा के छोड़ेगा मन्ने। अरे मन्ने कितना उल्टा बोला था, अर तै खड़्या खड़्या गुड़ सा खा ही गया। दबड़का दिया बाबू तेरे आगे। दबड़का दिया, ले उनकी मेर में मरा सै यो भी। बेरा कोनी के घुट्टी इसी बात करे है माँ तू। माँ, इसा तो किमे बोले भी कोनी, थम बात ने समझण की कोशिश तो करो, सारे सिर पर चढ़ रहे। ना, मारण चढ़े इसका, टेटुआ क्यों ना पकड़े इसने? ये दोनों लोग लुगाई है ना। एक बात बताऊं माँ, रोला और बढ़ जावां, ठीक है, कुछ हमारे पैंडा छुटा। अरे मर तो जाओ रे। हाँ, फिर? हमारी पैंडा। कितना बजा लो लठ तो। और ठीक से अपना काम कर लो। भीतर ले जाए इसने। जाए रख, ले जा भीतर इसने। जब खड़्या के करै आड़े, जा। खेत में जाऊं। लड़ाई झगड़ा तो सबके घर में होवे है, पर मेरे एक बात समझ में ना आई। आप तो हक सिर की बात बोलो थे, फिर सारे जने सिर पे क्यों चढ़ रहे थे? प्रवीण न्यारा बोला था, बाबू न्यारा बोला था। या बात तो मेरी समझ में ना आंदी। क्यां तै खार खा रहे हैं, बेरा ए कोनी। बाबू भी आडा बतलावै है, प्रवीण नै सही कोनी सूर बोलण का। थारे दाऊ सब किमी समझ में आवे है, जाणबूझ के बावले बनन लाग रहे हो। जब थमने किमी समझते ही कोनी, तो इस घर में रहना जरूरी है? न्यारे हो जाओ। बस, खुद ए तो नू कह सबके घर में झगड़े हो, फिर न्यारे हो जाओ। हाँ, तो समझना भी तो चाहिए। नू तो मानने रे, या हमारी बहू है, यो हमारा बेटा है। तो मानना ही है, और रोड पर वहां घर रहण ला रहे, जब ना मानना तो फेंक नहीं था बाहर ठा के। कबूतर बनन की कोशिश ना करो, अक बिल्ली कोनी आई आंख मीच ली तो। ते बावली बात ना करया कर, ठीक सै, छोटी मोटी बात चलती रहे, न्यारा होने का कोई तुक ना बनता। छोटी बात कोनी है, बहुत बड्डी बात है, बेइज्जती हो है मेरी भी गेल्या गेल्या। चाले पाड़ दिए तन्ने तो। चाले क्यों पाड़ दिए? मेरा आदमी की बदनामी होण लाग रही, बेइज्जती करण लाग रही, तो मेरी इज्जत कित रह जाएगी? तो मन्ने कोनी महसूस हो रही बेइज्जती हो रही है, तन्ने कित होगी? मेरे तो वा राखी भी कहे जावे है। देखो, दिमाग पर थोड़ा जोर डालो। अब दाऊ काम करण लाग रहे, ना नशा पता करते, फिर भी हिसाब किताब आपका हाथ में कोनी। अर प्रवीण दारू भी पीवे है, अर सब किमे उसका हाथ में है। क्यों? ये इस बात का तो के जवाब दूं तन्ने? बाबू ने कह रखी है, भाई हिसाब किताब यो रखेगा। कोई ना, मखा बाबू भाई है छोटा, किमे बात यो रख लेगा। अपन किमे लोभ तो सै कोनी। तो एक बार लोभ दिखा दो, बाबू ने कहो, अक आगा तै हिसाब किताब मैं करूंगा, दूध का दूध और पानी का पानी अपना आप हो जाएगा। इसी किमे बात कोनी, ठीक, बाबू कोनी नाटा मैं कहूंगा तो। खुद की तसल्ली खातर ना सही, मेरी तसल्ली खातर कर लो। चलो, तेरे आगे कह दूंगा, ठीक। और मैं टेंशन ना लेंदा, मैं क्यों हवा भड़क ली। ले देगी, मैं रोटी राटी खा जाऊँ फिर खेत में। हाँ, ले आऊँ। तमन्ना। हाँ माँ। बेटी, रोटियां का कर ले और सब्जी बना ली आलू की अपना आज तो, और किमे साग ल्याएड़ा कोनी। फिर माँ, राखी घर नहीं ना थी, वा ना कर ले? राखी की आसंग कोनी बेटी। तो थम मेरा बारा में भी तो सोचो, मैं भी खेत में तै बरसम लेके आई हूँ और काट के डांगरां ने गेर के आई हूँ। तो बेटी, उसकी आसंग कोनी तो कर ले, के जुलम हो सै, इसे देही का किमे बनेगा? ना माँ, मेरी का तो बेरा कोनी, पर उसकी का जरूर बन जाएगा, जे हाल लगा लेगी तो काम में। किसी बात करे सै तमन्ना तू? ये तो घर ना जा, 10-10 दिन, 15-15 दिन डट आवा, वा कद्दे किम्मे को कहवा ना, न्यू बता मने। मैं डट आऊं हूँ? तो? किम्मे तो शर्मा ले माँ, क्यों झूठ बोलण लाग रही है? सारा घर का धंधा मैं पेटू, घेर का मैं करूँ, खेत का मैं करूँ, वा करे के है? घर ने वा जा है, मैं ना जांदी मेरे गाँव। बेटी, तू भी जा सै, तेरे जा पाछे वा करे सै काम, करदी क्यां तै कोनी, मेरे पै के बणा सै काम। फर्क साफ दिखण लाग रहा है माँ। हाय, मने भूंडी लागे सै, तने फर्क लागण लाग गया। भूंडी लागू हूँ जब भी करती होगी दो बात। दो बात कोनी करदी बेटी, तो समझ, उसकी आसंग कोनी, अर या बीमारी सब में आ ज्या। और तू नहीं करेगी तो भाई मैं कर लूंगी, और तो के बनेगा तमन्ना? ना थम क्यां ने करो हो, फिर म्हारा के बनेगा, मैं आपे कर लूंगी। काम करदी हाणी तो जोर पड़ा सै इन बहुआं का, बेरा कोनी के इस देही का के बनेगा इनकी का। राखी। हाँ बाबू। सूट ले आओ। सूट? कोई भी चीज की जरूरत हो ना, तो झिझकिए ना, मन्ने बता दिए। हाँ बाबू, उसने तो सोधी रहती कोनी दारू पी के। थम ही लाके दोगे जो लाके दोगे। पड़े रहने दो बेवड़े ने। मैं नू कहण लग रहा, कोई भी चीज की जरूरत हो, मन्ने बताइए। ठीक है बाबू। गोबर दिन कौन डाले? सीनू। हाँ बाबू। उरा बेटा। किधर टूलदा है? हाँ, बता के क्या था? थोड़ी कम कर दे। तू बता, बात बता। मैं न्यू कहूँ, एक तो घर ते बाहर जाना बता के जाया कर बेटा। दूसरी बात, उस दिन जो होगी थी ना, वो होगी थी। आगे तै है ना, चाहे तेरा ताऊ मिल जाओ, चाहे परवीन मिल जाओ, चाहे कुलदीप, किमे नहीं बोलना तने। होगी थी, वा होगी थी। देख्या कोनी बाबू तने, क्यूकर वो मुछला मुच्छां ताव दे था, अर तै बोलण जोगा कोनी आया उनके आगे। अरे, जितनी कही थी मैंने उस ताईं, देख, आप इन खुड चाहिए अपने, तेरा एक एक खुड लेके छोड़ूंगा मैं, चाहे मन्ने गाम इकट्ठा करना पड़ जाओ। गाम इकट्ठा करना पड़ जाओ, तो म्हारी नसां पाणी भरया के बाबू, मैं एक लिकड़ जाऊंगा गोली की ढाल। लिकड़ तो जाएगा बेटा, लेकिन सैं तो अपने ए, दूसरे तो कोनी। अपने हैं बाबू। अरे मैं देख दी बाबू, मेरा बचपन चला गया, ठीक है, सारी उम्र गाळ दी थामने खेतां में, खुड्डां में खुड होए। के ज्ञान बांटे सै इब यो? न्यू कह है, हैं? उन तै किमे बोलिए ना, आगे तै मिल जा तो। क्यों? लत्ता ओढ़ रखा है उनका। तू बावली बात ना करे, सुन गई मेरी बात? छोरे ने समझाना अपना फर्ज है। हाँ। समझा। अरे माँ, छाती पाड़ै है, बोले हमने घर दे दिया, के दे दिया घर में? निरोले काढ़े थे। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, शांति रखो भाई, मैं तो न्यू कहूँ। और फिर ये ढूंढ दे दिया, तो कमाए कोनी थे के थाम? तो अपना हक लेके रहांगे। मेरी अभी माँ रात उतरे गेला लाइन बदलवा के आया करदी। डड मर जाया करदी, अर आड़ती सारी एडी पैर, अर ओड़ै पड़ी रहंदी फुहारियां में। वो तो मन्ने बेरा है भाई, तेरी ताई तो कदे घर ते कोनी लिकड़ी। क्यां तै लिकड़ै थी? उसका कोई सा बालक गया हो, खेत में रोटी देणी हो, मैं दे के आया करता, चाह देणी हो, मैं दे के आया करता। कोई बात नहीं। सी हो रही वा। ठीक सै, ज्यादा कलह ना करो अपने घर में। आजा रे। और भाई, परवीन गेली ना बैठा करे। मैं बना लिए भाईचारा। मैं न्यू कहूँ था बाबू, परवीन तो दारू पीवै, घर आला काम मैं संभाल लूँगा सारा, खर्चा का, लेण देण का। कौन मास्टर है, संभाल ले। बूझनी तो पड़ेगी थारे तै। मेरे हिसाब नै बहू ने सिखा दिया होगा। ना, बहू तै के सिखावै थे बाबू। तो आज तक कदी कोनी की तने मेरे तै या बात। बन्नो दारू दूरू पीवै है, गड़बड़ करेगा हिसाब किताब में, नुकसान करेगा, जा म्हारी कह दी। संभाल ले भाई, तै संभाल ले। किसा मोटा चौड़ा हिसाब सै। फिर भी न्यू कई किल्ले खेती है, घणा हो जाए। कोई ना, खेत में गया था क्या आज? हाँ। पानी पुनी लगा दिया? हाँ, पानी लगा दिया। चल ठीक है, शाम में बात करूंगा मैं तेरे से। ठीक है बाबू। ठीक है। इन्हें धो ले, जाड़ा तै काम ना चला, क्या हाल हो रहा है, देख ले। सही है, डस्ट ज्यादा हो जाए डेली की डेली। हाँ। ऐ के करेगी? कोई ना, न्यू कहूँ था, बाबू तै बात करी थी मैंने। बाबू न्यू बोला, "ठीक सै भाई, तू संभाल ले, मेरे के दिक्कत सै।" पहले मेरी बात सुनो, बाबू ने आप तै झूठ बोली है, पहली बात तो या है कि आप संभालन खातर। अरे हाँ भरी है, झूठ क्यों बोला बाबू? बहका दिए आप, और आप आगे बहकाओ में। तो दिमाग में फर्क सै के? दिमाग में मेरा फर्क कोनी, बाबू के दिमाग में फर्क सै। थारे गैल तो करे ही था बाबू दुबात, ये मेरे गैल भी करण लाग गया। तेरे गैल के दुबात कर दी बाबू ने? दुबात ही करण लाग रहा है। राखी खातर तो सूट लेकर आवे, मेरे खातर आज तक किम्मे ना ल्याया। अरे किसी बावली बात करे तू? पर दारू पीवे परवीन सारी हाण, होश तो रहंदा कोनी। जै मैं ले दिया बाबू ने, बड़ी बात सै क्या? बड़ी बात है, बहू तो दोनों बराबर हैं। तो के बात हुई, तने लेके देने ला रहा, मैं कड़े तै ले आई और तू? फिर आप अपनी ओड़ तै लेके आओ, घर में जो भी चीज आओगी वे दो आवेंगी। अच्छा, जरूरी बाबू लेके दे? मन्ने देख्या। अरे मैं न्यू कहूँ, तन्ने बाबू लेके दे जरूरी सै के, मैं लेके देने ला रहा? तो मन्ने नू अच्छा ना लाग्या। कल ने माँ भी नू ही लेके आओगी उसका खातर चीज, फिर मैं तो रहगी नू की नू। तन्ने तेरी चीज का मतलब है, वो तेरी पुग्गा ना, क्यों टेंशन ले है? टेंशन की तो बात सही, सूट सूट तक बात ठीक थी, पजेब भी लाया है उसकी। मेरे लिए बात तेरे पल्ले ना पड़दी। अरे मैं न्यू कहूँ के बिजली पड़गी लिया तो छोड़ ना, तन्ने मिलन सब किमे। क्यों टेंशन ले रही तू बता? तू तो नू कहती, तू या बात कर, तन्ने चार्ज कौन दे घर का? कहंदे हाँ भर ली बाबू ने। कहण अर करण में फर्क होवे है। सांझ ने देख लिए। देख लूंगी, अड़े ही हूँ मैं, और आप भी। आ तू देख लिए, मन्ने तो बेरा है सै। आंधा हो रहा है कती, बाप का चक्कर में भाई। मोटरसाइकिल की सर्विस करा के लाऊं मैं। लो बाबू चाय। थारा बेटा बाजार गया है मोटरसाइकिल की सर्विस करवाण ताई। अच्छा। और एक बात और बाबू, वो घर का चार्ज थमने सच में दे दिया के? हाँ, कह दिया मैंने, कर लेगा वहाँ घर में। के करण लाग रहे हो बाबू? के बात है? बात का तो आपने भी बेरा है। तो चार्ज लियो कोनी घर का? न्यू चार्ज मिलेगा? क्यों, इसा के कर दिया मन्ने? ईब समझ में आगी बाबू, जब बे राखी खातर कदे पायल, कदे सूट, कदे कुछ, कदे कुछ लेके आओ हो, मन्ने ना चाहिए यो सब। तो घर की चौधर हराम में कोनी मिला। डूब के मर जा बाबू, ये गंदे काम करण लाग रहा। तेरे बेटा की बहू हाँ हम। गंदे काम के कर दिए मन्ने? पता है गंदे काम सैं? हाँ, ये गंदे काम वाली चौधर भी चाहिए इन्ने घर की। तू कित जा? अपने घर जाऊंगी। के बात होगी? इस घर में रहण का कोई फायदा ना है। वो जो भीतर बैठे हैं ना पगड़ी बांधे, वो बाप कोनी, बाप का भेष में सांप है, सांप। और वो कदे भी डस सके है। अरे तू बात बता नी यार, बात के है? बेरा ना के बावली बावली बात करे। वो राखी खातर नू ही सूट, पायल, ये चीज ना ला के देता। वो गंदी नजर राखे जब ला के। के बावली बात करे तू यार, पागल होगी तमन्ना? मैं पागल बात ना करती, मेरी गैल भी आज नू ही होया है। जद मैं बैग ठा के चाली हूँ, जब मैं अपना घर में सेफ कोनी, तो बाहर तो कित रहूंगी, मैं ना रह सकती बाड़े। तू के बात करे है? सै कड़े बाबू? भीतर ही है। तू चाल आज मेरे गेल्या, मैं बात करूंगा। बाबू। के बात? के हरकत है ये? के हरकत कर दी? ये के कहण लगी थारी बुढ़िया? किमे कंदी भी होगी। तू हाथ पकड़ा बाबू सीधा। थारा दिमाग घूम गया। दिमाग के घूमा था बाबू, आज तो पहले कही के मन्ने या बात? इसी कोई बात कोनी। कोई बात कोनी? फिर पागल सै के? वो तो तैं देख पागल सै के है। ये अपने घर जाण लाई बैग ठा के ना। के बात होगी ये तमन्ना? मेरे तै के पूछो हो माँ, बाबू तै ही बूझ लो, यही बता देंगे सारी बात। के बात, के कहा तमन्ना? इन्हें दोनों ने झूठे इल्जाम लगाने सीख लिए। वो राखी खातर एक आधा सूट ले दिया था मैंने, उसके खातर बड़न लाग रहे दोनों जने। किसी बात करे बाबू, जो बात सै वा बताओ ना। तो बात सै वा बता दी रे। हाँ, बात के होती कुलदीप, ल्या दिए, टाबर सै वा, तन्ने बेरा सै यो तो किमे काम धंधा तो करदा कोनी, अच्छा एक आधी चीज ल्या देवा काम सारी बात का बेरा मन्ने माँ, काम ना करता, ठीक सै। तो मेरे को फर्क भी कोनी। चाह पकड़ाण आई थी बाबू ने, हाथ पकड़या सीधा। ये मेरे मुंह तै क्यों कहो सारी? अरे चाह पकड़ दिया ना, हाथ लाग भी जा, के झड़ गया इसका? इसा के तोड़ लिया? पकड़न में फर्क होवे देवर। बाबू, ये नू चाहवे हैं, घर की ताली कुंजी सब किमे इसके हाथ में दे दियो। ये चाहवे है ना? तू रहण दे तू तो। अरे तू क्यों रांड का गुलाम हो रहा है? तू बोल रहा है थोड़ा तो शर्मा ले। बापू पे इल्जाम लगाण लाग रहा है। तू बोल रहा है, क्या बात है? तन्ने होश ना रहंदा क्या का? हाँ, अरे दारू पीऊँ हूँ, दिमाग कोनी टिक रहा मेरा। पीऊँ हूँ। लाग रहा बकवास करने। तो रहंदा उन दिन रात। अरे मैं भी तो घर ना रहूं सूं कुलदीप, इसा इल्जाम क्यों लगाओ सै तेरा बाप के ऊपर? यो 62 साल का हो गया, शर्म को आंदी ना कभी ध्यान दे ले तो सारी ना बात सै। मैं के किते जा सूं ध्यान देण नै, न्यू बता मन्ने। तो घर ने ये बात होगी, तन्ने बेरा भी कोनी फिर। भाई, मैं तो मानती कोनी, झूठ बोला। उसकी बात विश्वास हो गया, बाबू कहने लग रहे, बाबू नाटन लग रहे, बाबू झूठ बोला है। तो इसने आज तै पहले ना कही, या झूठ बोल रहा है के? तो बाबू ने आज तै पहले ना छेड़ी। सही कह सै परवीन, चौधर का चक्कर में सै या बहू। जब बता बदनामी बांधण लाग रही है। मैं दूंगा इन्हें चौधर, अपने गुदड़े ठाओ अर इस घर तै लिकड़ो दोनों जने। बाबू किसी बात करे है? और किसी बात करूं? म्हारे पै के किमे सै, ले गुदड़े ठाओ, कित जावांगे? खेत में कोठड़ा बना रखा है, उड़े घेर ले, या बदनामी तो ना लागेगी म्हारे। यो के सॉल्यूशन काढ़ा भी? तो और के सॉल्यूशन काढ़ां? बाबू, गलती तन्ने कर राखी है, सजा भुगता। हाँ, गलती तेरे बाबू ने क्यूकर कर राखी सै? एक बहू और कोनी, न्यू बता, या तेरी न्यारी बन्नो सै के? वा ना बोलती तो इसमें मेरी गलती है के माँ? ओ बोलण ना आई, बोलण वाली रहने दे, सीता। सारी लड़ाई चौधर की है। कोई बात ना बाबू, बार बार ना गावे। चाबी तो पकड़ा दूं, तो धणी भी राजी। इन न्यारे पटक दे ठा कै ना, किमे जरूरत ना। तो बाबू कोई बात कोनी, ठीक सै, फिर न्यारे करो तो जमीन भी बांट दो, खेत में बना लेंगे, उड़े रह लेंगे। कौन सी जमीन है? वो जमीन और पट्टे का ला दी इसके चक्कर में। कौन सी जमीन की है? जो हिस्से की जमीन? ऑलरेडी इल्जाम लगाण लाग रही थी, या काल नै कह देगी, बेच दे जमीन नै, बेच के दांदा रही है। वो मेरा मोटे बनाएंगे। वो मेरा काम सै, मेरे हिस्से की तो लूंगा। इतना स्याणा ना बने, तेरा जितना काम तो भी ना बने इतना स्याणा, छोटा छोटा डाल रहा है। तो तेरे हिस्से कौन नाट्या है? इसा मैं मेरा रखूंगा, तेरी माँ का रखूंगा, और परवीन का। 2 किल्ले बांटा हूँ, कोई ले ले। 2 किल्ले क्यों हो बाबू? तो कितने आवे हैं? मिलेंगे। बैठ जा तू एक बार। तो कितने आवे हैं? बाबू बात करने ला रहा है ना। रुक जा रे परवीन एक बार। किल्ले 5 आवें बाबू, 10 किल्ले हैं। 5 किल्ले और कितने लिए? 2 किल्ले दूंगा, अर खेत में अपना कमरा सै, उसमें अपना रह ले। मेरा मुंह के देखे सै, चाल इब। सामान तो ले लूं मेरा। अपना अपना ले जाइए, किते और किमे ठा के ले जाइए झुंड में तै। अर माँ, जा, कदे उन तो माँ की और जप्फी भर ले जा, बतेरी चालू सै। देख लिए, फिर भीतर रहोगे। जा सुन। ओह, के बात है? परसों तो इसने गलती तै जोड़ ल्याया, आज ना लगाओ इसका हाथ। के बात होगी? तन्ने बेरा कोन्या यो म्हारा है? अरे तो फिर साथ जमा रहा है। तो साथ जमा रहा था ना, इसका हिसाब किताब हो रहा है। हाँ। तू न्यू सोचता हो। तो भाई, तो क्यों गर्म होने लग रहा है? तो गर्म होने वाली बात कौन सी है? बगैर बताए तो सामान जोड़ लिया, जरूरी है के? अरे तो घर का सामान है, जोड़ लेगा तो क्या? बढ़ाऊं कितना घर का सामान है? छोरे का हाथ ना लगा, बिना काट दूंगी हाथ में। बड्डे ने क्या लेना है? ए ताई। क्यों छोरा का चौपटी पड़ रही है? मान जा। ए, हाथ छोड़ दे, बने। हैं? मान जा ना। ए, बना दूंगा। मरोगे के? बोलिए। अली, मैं तो समझाऊं था ना, इतना ही समझाऊं था, काट दूंगा। छोड़ दे, तो अरे मैं मर लो। कटवाऊं कितना? दुश्मन है। अरे ना, मर ले। अरे ले, ले जा दुश्मन है। तेरे नाश कर। पूरा बोले। ठीक है नहीं? समझा ले छोरे ने। मैं समझा लूं। तो कौन समझाओगा? तन्ने नहीं दिखता तेरे को। मैं कौन समझा? मैं समझाऊंगा इसने। मैं समझाऊंगा। मैं समझाऊंगा इसने। ले, ले जा भाभी। माणस मरवा। माणस मरवाओगी तो। मार के आओगे। तुम्हें मरवा। चल जा उठ के। मैं तेरी मूछ पाड़ दूंगी। ताई चुप रह लिए। हाँ, हाँ, हाँ। क्या बोल रहा है? हाँ, ठीक है, हाँ। मूछ पाड़न जोगा है तू। तो सुनवाई करे। हाथ लगा दे। चल, मर लो। मैं देखूंगा। हाथ लगवा दे ना। क्या तो जोड़ के ले आता हो? जोड़ के ले आया। बंटवारा हो लिया। क्या का बंटवारा हो लिया? मारी तो इस समय आया था यो। हाँ। तो इस समय लिया। कोनी इस समय। अरे बेईमान, भगवान देखा है, उसका घर बनने आया है, एक दिन तेरे के लिए आगे बढ़ेगी ये बात। हाँ। अब तो जान है, बनाएगी। अरे माँ का ना निकलो। क्यों बात करो सो घर का आपस में? काट, काट ना आवे। तेरा बंटवारा कर दिया, तू जमीन दे दी। बताऊं तुम्हें? पूरा के ये क्या करना है, सो हम क्या करना है? अभी। हाँ। देखा किसी का सगा कोनी। अब क्या बात करे? मार नहीं निकला। अच्छा, आइए, आइए। अपना कर, छोड़ मेरे एक में। निकल ना जा। अरे हो जा। चल, अपना बड़ा भाई, बड़ा भाई। वो क्या? अपने ने डांट ले। अपने ने डांट ले। जाओ, जाओ, जाओ। काट दूंगा ना। हाँ। हाथ में तोड़ दे। ना बोल ले। ना बोल ले तू। कुलदीप। कुलदीप ना। हाँ। तेरे बाप ने ले जा। अपने ने ले जा। बेशरम है। रुक जा, चुप हो जा। घणी शर्म सा ना। हाँ। माँ। का कान का दे जाना ना, ससुरा का जाना तू। ए माँ। चुप हो जा। हाँ। फिर मारे भी के मना लाग देते। खा गया यो। परवीन। सारी जमीन खा गया, सारी कमाई खा गया। क्या की खा गया? खा गया, तने कमाया बहुत है, सारी उम्र बेरा से। चुप हो जा। सारे राम गाम ने। तेरा कर्जा तारे ही तई। चुप हो जा। माँ। हम फीम खाया करते। खाया करते। हाँ। दारू तेरा छोरा पीवा, फीम तेरा खत्म का। अपने घर तक हो। ए माँ। कौन माना रहा? बोला फालतू। ओ भाई, यो गलती कटवा ले। ये जुल्म कर दिया भाई। तो जाइए। सच में कोनी आई थी किया? सच्ची बता दे भाई, इतना बड्डा है, तेरी इज्जत करा। आग लगा दे सब क्या है। एक बात अपना, कै रुपया होगा, लो। कै रुपया का बता। क्या का हो? एक मिनट चाची, कै रुपया का हो? तो जा चाची, एक बार। डट रे सा। कुलदीप कर। तो बोल दिया ना। यो 10-15 हजार, 20 हजार रुपया मुश्किल बचे है। ठीक है। और चोट लागी इनको सका, लाख रुपया ना ठीक को नहीं। हम तो मार के छोड़ देंगे, मार के पीछे बुरा होगा। मैं इससे इतनी हलीमी तो बात करी थी, इसने मेरी कॉलर पकड़ी हा की। हाँ। तो फिर क्या बात है? तो इस ठीक है। तो चौधरी से काम में। भाई, ये पर तेरे मार। करना क्या हो? चुप हो जा। एक सारा छोरा घायल कर दिया। मैं तन्ने घायल कर दूंगा, चुप हो जा। हाँ। ये तेरे बस की साए कोनी यार। हाँ, तू तो सै। ए माँ, डर जाए पर। बाबू, वो ऐसा लौट जाएगा। अरे तू सदा ही लोगां के आगे हाथ जोड़ेगा, ठीक से? सदा ही हलीमी करवाई हमारी। देख ले। कौन मर गया? कदे चुपे कौन हो? जा, इससे कमाना ना कर है। बंटवारा कर तो दिया और कुकर करूं। तो इस पे क्यों मरण हो रहे सो? अरे तू इसके हिस्सा में से, परवीन के हिस्सा में हो। अरे, परवीन का हिस्सा में से। सभी की मैं परवीन का हिस्सा। तय बात कर ले फिर। ये मार भाई, भाई, सुन मेरी बात। कि मैं चाहिए ना, वो और भी ले जा, तेरा पर जा तो। अब आपने ना समझाया बात है। तो थारा सेठ ना, सेठ ना बनो तामी। ठीक है। बेशर्मो। तेरा भर जा तो ये पेट। चाची डट जाए। चुप हो जा। बाबू, तुम्हें बिजली ना पड़े, मैं लिए यो, दे दो, क्यों राड़ करो इसके ऊपर? तो नया ये ले आऊंगे। क्यों? अपने इसे ही चीज कुकर दे देंगे ये। ये। बड्डा, बड्डा बाबू। बोलता कोई फिर बड्डा है तो सबके में लुटा दे। सारी उम्र खेतां में तेरा 2 किल्ले आवे हैं ने, रात को पड़्या रहा, अर तू घर में दारू पी के मौज मारता रहा। हाँ। मन्ने सारी बात बेरा है। बड्डा है तो कोन बोलूं मैं। अरे, इसने तो बसा दिया तू गाम में। बेशरम तो के बात कह सै ये? हाँ, स्याणे हो रे सैं, सारी बात। ले जा इसने। नशा से भूल जाएगा रे। ले जा, नशा से भूल जाएगा। कोई सा कोन मानो तुम। अरे तू डट जा, तू क्या दिन का होना है, तो कोई कोन बोला है। इतनी चाची ने नाश कर रखा सारा। हाँ, कर रखा सा, आजा। दिखा है? हाँ, तो क्या कोई शर्म है तुम इसका? ले लिए ना, हम देंगे जमीन, कई साल का ना। ये राखी। बाबू, यो के है? के बात? हाथ छोड़ो। इसी तावली हाथ छोड़ो। मतलब बाबू? मतलब बाबू का क्या होता है इसमें? इब थी बाबू मैं चुप थी किसे कारण, पर इब चुप ना रहूं मैं। ते चौधर नुए कोन दे रखी थी मन्ने तेरे ताईं? तो मन्ने इसे चौधर की जरूरत ना है बाबू। बाबू मानू हूँ तन्ने। तन्ने शर्म ना आती इसी हरकत करते आणा? शर्म क्या होती है इसमें? इसमें शर्म? बाबू, बहुत हो गई है ना, मैं सब ते बता दूंगी घर में इब। किसे ने बता देगी? सारे घर क्यां तै? तेरे खातर तो मन्ने कुलदीप काढ़या और वा बहू काढ़ी। मेरी खातर क्यों काढ़े? तेरे खातर काढ़े। मन्ने कही थी? हाथ छोड़ बाबू, दिमाग चाल गया के तेरा? बाबू, दिमाग चाल रहा है के? नू देख ले, तेरी बॉडी अलग है। इसका मतलब उस दिन कुलदीप की बहू सही कहवे थी। तन्ने भाभी के लिए हरकत करी थी के? अरे बाबू, कम से कम न्यू तो देख लेता, के नाता थारा, बाप बेटी का नाता है, भूल गया के? के कहण लग रहा है? सारा माड़ा चटा दिया। और उस दिन कौन सी चीज ने, जिस टाइम पायल ले आया करता, सूट ले आया करता? तो न्यू ले आया करता के? एक बाप अपनी बेटी खातर वो भी ल्या दिया करे। अर तार इस पगड़ी ने, देखे ना, इसके पहनने के लायक कोन्या तू। लिकड़ आड़े तै, ना तो और इलाज बांध दूंगा तेरा, इतने मारूंगा, और गाम खड़ा खड़ा देखेगा। बेशरम आदमी। और तू भी बता सके थी, अक बाबू इसी हरकत करे है। के बात, तन्ने होश था, कद सूट आवे है, कद के सामान आवे है, तन्ने तो कुछ फिक्र ही ना थी। हूँ, अक मेरी गलती है, मैं सारी हाण नशे में धुत रहा करता, पर यो बर्दाश्त थोड़ी करूंगा मैं। फूक तो सके थी मेरा मुंह माथा। क्या फूकू, सुना करता एक भी मेरी बात? ठीक सै। एकदम टाइट बांध दिया कर, लूज छोड़ दे है। बांध तो रखी है। बांध ली, उड़ै पकड़ पकड़ लिया दो बार तो इन्हें। हाँ बाबू। कुलदीप, परवीन ने घर तै काढ दिया भाई मैं। दो दिन हो गए परेशान होया हांडूं। परवीन ने कोनी काढ्या बाबू, तेरी हरकतां ने काढ्या घर तै। अर तो गलत आ गया। ठीक तो है भाई। बेटा, तू तो माफ कर दे मुझे। बाबू, जो गलती आपने कर राखी, वे माफ होण आली कोनी। सही कहे बाबू या। जब काढता ना परवीन, तो सौ बर घर ने राखता तन्ने मैं। लेकिन मन्ने बेरा है, कमी मेरे बाबू में है, और कमी भी वा है जो बर्दाश्त नहीं करी जा सकती। तो किस जाऊँ वही? ये तो एक काम करने तै पहला सोचना था बाबू। मैं भी तो काढ्या था तन्ने, मैं कित गया? अरे पड़्या हूँ खेत में एक कमरे में। वही भूल थी बेटा मेरी। तेरी तो भूल होगी बाबू, जीवन तो म्हारा नरक कर दिया ना। गलती तन्ने करी और भुगती हमने। तो कोई बात ना, एक बार। के एक बार? हो जाया करे गलती इंसान पे, बाबू पे भी होगी। इब नू दर दर की ठोकर थोड़ी खावेंगे। गलती वा हो जो अनजाना में हो जा, ये जानबूझ के करी होड़ी हरकत है, गलती कोनी है। ठीक। अरे ये वा गलती है, जिंदगी में कदे ना सुधरे। तू भीतर ने चाल। तो बाबू, हाथ जोड़ूं। न्यू ना करो बेटा कुलदीप। ना बाबू, गलत उम्मीद लगा रहा है, मैं नहीं रख सकता।